नगर पंचायत होने का ऐसा कोई औचित्य ही नहीं दिखता कि नगर पंचायत होने के बाद ऐसा कोई हम लोग को सुविधा मिल रहा है सड़क। ना ही प्रचार में अभी जोन करत हे, तेमे कोई थाह नहीं है भैया, कोन ह कहाँ जाही। नहीं, हमर मुताबिक तो वादा के मुताबिक काम ह नहीं होय भाई। अच्छा, आप का चाहत हो? डेली पेपर वेपर पढ़त हो, तो का माहौल का लगथे यहाँ के? घुमका में आना जाना तो होत होही। हाँ, आना जाना है, अभी यहीं प्रचार प्रसार चलत हे। चलत हे। तो क्या लगता है, कौन सा समस्या जिसका समाधान पहले करना चाहिए? दोनों प्रतिभागी मतलब अच्छे हैं, अब देखते हैं क्या होता है। नहीं, उम्मीद किससे लगा करके रखते हो आप? समस्या का लगथे घुमका में, ये बताओ। सबसे समस्या हमर लगथे कि वादा जोन करे हे तेला पहले निभा, अउ लेडीज मन ह पैसा है, जहाँ मिलत हे पैसा वहाँ तो जाना। चलो, वही चलो। गलत रोजी कमाना है। बनेगा। आप लोगों के लिए सब चीज व्यवस्था कर रहे हैं कि नहीं कर रहे? कर रहे हैं, पानी पाऊ सब। बात ऐसा है कि वोट अब रखे, हम कोन ला देबो? आपके अधिकार है वो तो। कहिए, देखो, दोनों वर्मा वर्मा, आप भी वर्मा हो, तो कहीं ना कहीं आप भी चाहो कि आप ही के समाज वाले मन, आप ही के जात वाले मन जीते। अब दोनों में फंस गए हो आप तो। हमर मोहल्ला में नी जाय टैंकर, हमर मोहल्ला में पानी के कमी है। पानी की कमी है। हाँ। अब वो तो पता चलही ना भाई, बाद में अभी कोई तो व्यवस्था करात हे कि नहीं? प्रचार उचार चलत हे? चलत हे, चलत हे। चलत हे। चलत हे, भारतीय जनता पार्टी जिंदाबाद। जिंदाबाद। हाँ। जब तक है तब तक कोई दिक्कत कोई दिक्कत नहीं है। हाँ। सरकार कोई दूसरा बैठा है, विधायक कोई दूसरी है, तो इसमें काम में थोड़ी सी समस्या आ रही है, क्योंकि असमंजस की स्थिति। हाँ, हाँ। घुमका नगर पंचायत चुनाव के लिए अब कुछ ही दिन शेष है और गांव में सुबह की चाय और चुनाव में जनता की राय सबसे ज्यादा महत्व होती है। सुबह सुबह लोग जो है चाय नाश्ता भी कर रहे हैं। कैसे भैया, क्या लग रहा है चुनाव का माहौल? चुनाव का माहौल बहुत अच्छा है। हमारे यहाँ मतलब भाजपा प्रत्याशी पार्षद से लेकर मतलब अध्यक्ष तक जीतेंगे। अध्यक्ष तक जीतेंगे। जीतेंगे। लेकिन ये जो गढ़ जो है डोंगरगढ़ में आता है क्षेत्र, कहीं ना कहीं से कांग्रेस का ज्यादा प्रभाव रहता है, विधानसभा हो कुछ भी हो, तो क्या कुछ रणनीति के साथ भाजपा खेल? ऐसा कुछ नहीं, मतलब पूर्व सरपंच थे ना, उसको टिकट मिला है, उनके लिए बहुत बड़ा, बहुत भारी हो गया है। अच्छा। जिसमें मतलब टकराव है, दोनों पक्ष एक परिवार का है और नया प्रत्याशी है, नया प्रत्याशी में तो जुनून रहता है जनता का और जीतने का माहौल अच्छा है। पुरानी सरपंच मतलब विपक्ष में? विपक्ष में है। विपक्ष में तो पुरानी सरपंच ही तो काम हम किए। काम एक बार देखने के बाद डबल, मतलब आज नए चेहरा के मतलब मांग रहते हैं और नए चेहरा के साथ साथ वो एक दूसरा अतिक्रमण कर चुके हैं। अतिक्रमण के नाम से जनता आक्रोश है। अच्छा। जी हाँ। आक्रोश है। तो प्रचार प्रसार कैसे चल रहा है? चुनाव एकदम नजदीक है। चुनाव तो नजदीक, 1 तारीख के चुनाव है और चुनाव के साथ साथ जनता का रुझान अब पकड़ लिए है। जनता अपना इंटरेस्ट दिखा रही है। हाँ जी। तो जनता की क्या मांग लगती है घुमका नगर पंचायत में, किस काम को पहले किया जाना चाहिए? काम तो सबसे पहले मतलब बिजली ऑफिस है ना, जो सोमनी में गए हैं, सोमनी के गए हैं, वो घुमका आना चाहिए, इसका जनता का मांग है। जनता का मांग। हाँ। सुबह सुबह जो होटल में, काका, क्या नाम है? विश्राम साहू। हाँ? विश्राम साहू। विश्राम साहू, पर ये तो बस्ती वर्मा वाले ज्यादा है, वर्मा मन ज्यादा रहिथे ये बस्ती में। हाँ, बहुत दिन पुराना है ना बस्ती है, सब वर्मा मन ज्यादा हवे। वर्मा मन ज्यादा हवे। हाँ, तो चुनाव में भी वर्मा मन ही उतरे। हाँ। अध्यक्ष पद। अब सब पार्टी में सब उतरे हैं अपन अपन जगह में। जाति के हिसाब से टिकट टिकट दे लगत हे। अब का मालूम भाई कैसे दे हे तेला, हम भी जानी। आप ला का लगत हे, चुनाव है, अपन बुजुर्ग अतना साल से देखत हो राजनीति, कैसे लगत हे चुनाव पहली बार होवत हे का? ये राजनीतिक ला हमला समझ में नहीं आए भाई। वोट दे बर तो जाहू ना? वोट दे बर जाबो हम, हाँ। मगर जेन ह पसंद आही तेला देबो। तो कैसे, का पसंद है आप मन ला, का कैसे प्रतिनिधि कैसे होना चाहिए? अब ओला हम नहीं बता सकन। वो नहीं, वोट नहीं पूछत हों, कहबे कि जो प्रत्याशी है कैसे टाइप से होना चाहिए, का कुछ ओकर वो रहना चाहिए? प्रत्याशी जो है कि अच्छा काम करही, ओला वोट मिलही। तो अभी वोट वोट मांगे बर आए हे कि नहीं? हमर तीर कोई झन नहीं आए भाई। कौन से वार्ड से हो? मैं 4 नंबर वार्ड से। 4 नंबर वार्ड से अभी तक आए नहीं। हाँ। चलो ठीक है, बाबा के यहाँ तो आए नहीं है। चुनाव है, नजदीक है, माहौल कैसे? क्या चुनाव? नगर पंचायत चुनाव। अरे नगर पंचायत चुनाव का, मैं नगर पंचायत चुनाव का नहीं हूँ। अच्छा, कहाँ के हो आप? बाहर? यहाँ के हूँ, मरियापार के। मरियापार ग्राम के। तो ये कि पास में ही है, यहाँ आते हो तो क्या लग रहा है चुनाव? नहीं, वो यहाँ से 18 किलोमीटर दूर है हमारे। तो कभी कभी आना हो। हाँ। भैया, आप लोगों का क्या है? प्रत्याशी हो? नहीं तो प्रत्याशी हो तो ठीक है ना, क्या, कौन से वार्ड के प्रत्याशी हो? वार्ड नंबर 12। वार्ड नंबर 12 के। कौन, किसी पार्टी से हो या निर्दलीय? बीजेपी से। बीजेपी से। सत्ता सरकार आप लोगों की है, लेकिन विधानसभा डोंगरगढ़ आता है और कहीं ना कहीं से प्रभाव होता है कि नहीं होता? नहीं, एक्चुअली क्या है, यहाँ घुमका पहले से बीजेपी का गढ़ है। विधानसभा में भी बढ़त लिए थे, लोकसभा में भी बढ़त लिए थे, जी। दोनों में लिए थे हम लोग। तो बिल्कुल ये जो नगर पंचायत का चुनाव है, उसमें भी हम बढ़त लेंगे। नगर पंचायत तो कैसा, क्या आप लोगों का क्या कुछ विचार है, पहला क्या कुछ समस्या आप लोगों ने क्या कब देखा? घुमका में तो समस्या तो सबसे पहले बिजली ऑफिस का था, जो पिछले 5 साल पहले यहाँ से जो बिजली ऑफिस का मेन ऑफिस था, उसको सोमनी ले गए और विधायक था अपना भुवनेश्वर बघेल जी। भुवनेश्वर बघेल। कांग्रेस के? कांग्रेस के थे। अच्छा, तो इससे लोग नाराज हैं? नाराज है। यहाँ बिजली त्रस्त है, गोल के, बिजली जो गोल हो रहा है ना, त्रस्त है। गर्मी के कारण तो और ज्यादा हाल गर्मी, ये बरसात में भी यही हाल है। बरसात में साल भर यही हाल। साल भर यही हाल है। जब से यहाँ से बिजली ऑफिस हटा हुआ है और हम किसान यहाँ से फार्म लेके सीधा कहाँ जा रहे हैं? सोमनी, वहाँ जाके जमा कर रहे हैं। ये गलत है, किसान के लिए सबसे बड़ी दुख की बात है। क्या नाम है आपका? गंगेश्वर वर्मा। तो भैया भी एक प्रत्याशी है, पार्षद प्रत्याशी जी, इन्होंने भी समस्याओं को रखा। भैया माफ करना, लेकिन नाश्ता कर रहे हो तो चुनाव के बारे में भी बता दो, क्या चल रहा है? चुनाव तो एकदम घमासान है जी। घमासान है। हाँ, भयंकर दौड़ के टक्कर है अभी। दौड़ का टक्कर है। हाँ, सबसे ज्यादा अभी कुछ भी बोले नहीं जा सके। कुछ भी नहीं बोला। सब अपन अपन पार्टी ला खींचत हे। मैं भी आप पार्टी से हरों। आप पार्टी? हाँ, आप पार्टी का हरों मैं भी। हाँ, हमर इमे ना त्रिकोणी हो गए सब। त्रिकोणी। हाँ, सब वो अपन अपन सत्ता ला वो बोलत हे, जोर हे, ये अपन सत्ता ला बोलत, मैं अपन सत्ता ला बोलत हूँ। अच्छा। हाँ, और ये में कंफ्यूज होके पूरा जितना कैंडिडेट है ना, ओकर कारण जितना डालने वाला है वोट, ये मन सब परेशान हो गए, कामे तेन कैसे करन? काबर कि सब अपने आदमी। सब अपने आदमी के बीच में है। दूसरा बात है, जो काम करे है तेला देना चाहते हो, जो काम नहीं करे है तेला अउ सत्ता में बैठ गए हैं, तेकर सेती ओला नहीं देना चाहते। यही नाम से ना ओमन डरे हुए हैं, भयभीत है अभी। भयभीत। हाँ। तो सब मन अपन अपन विचार तो रख रहे हैं। अब मेन समस्याओं पर भी चर्चा करेंगे, तमाम लोगों से जो है मिलेंगे। फिलहाल चाय खत्म करते हैं और बाकी लोगों से जुड़ते हैं। फल की दुकान में मौजूद है, चुनाव पास आ रहा है, कैसा लग रहा है माहौल? माहौल तो ठीक है सर। ठीक है। हाँ, ठीक है। अभी तो थोड़ा सुबह टाइम 10-11 बजे तक थोड़ा एकदम शांत रहता है और गर्मी भी तेज है और इतना गर्मी तेज है कि सहन नहीं हो रहा है। तापमान 44, 45, 47 डिग्री पहुंच गया है सर। इससे राहत नहीं मिल रहा हमको। राहत नहीं मिल रहा है। जो प्रत्याशी खड़े हुए हैं, किस तरीके के प्रत्याशी को जिताना पसंद करोगे? अब सर, अभी तो प्रत्याशी तो मेरे पास आए नहीं हैं। आए नहीं? आए। क्षेत्र में आए नहीं है क्या अभी तक? आ गए हैं, लेकिन मेरे पास ज्यादातर नहीं आए हैं। ज्यादातर नहीं आए। हाँ, हाँ। अब अभी समय भी उनके लिए 8 दिन लगभग। सोमवार को है मतदान, 1 तारीख को। आज तो आपको रविवार है, आएंगे फिर मिलेंगे। आज रविवार हो गया, 4-5 दिन ही बचा ज्यादा से ज्यादा मतदान के लिए। क्या समस्या लगती है घुमका नगर पंचायत में? वही है सर, अभी फिलहाल गर्मी ज्यादा है। नहीं, गर्मी तो मौसम के साथ साथ बदल जाएगी, लेकिन आम जनता को ऐसे कोई समस्या जिसका समाधान हो? वैसे कोई समस्या नहीं आम जनता को। आम जनता को आम को समस्या सब चीजें, रोड, नाली, पानी, सब व्यवस्था है। अब वो मौसम वाला सरकार उसको क्या करेगी? हाँ, मौसम तो प्रकृति का है। प्रकृति की देन है, हाँ। और गर्मी में भी प्रचार प्रसार कैसे चल रहा है? क्योंकि प्रचार प्रसार ठीक चल रहा है वैसे। चल रहा है। हाँ, हाँ, चल रहा है। जी, और भी लोग कैसे भैया, चुनाव में वोट वोट मांगे बर आथे कि नहीं? आथे, आथे। आथे? हाँ। का बोलथे? वादा वादा करथे, ये कर देबो, वो कर देबो। हाँ, बोलथे, हाँ। बोलथे? हाँ। कौन से काम कराना चाहिए पहले? पहले सड़क के निर्माण, नल के कौन से जगह सड़क खराब है, बताओ। अब सड़क के तो दिखती में अभी ठीक है। ठीक है। हाँ, एमन बोलथे तेकर बात है। अच्छा। तो कौन से पार्टी ला सपोर्ट करथो आप? अब अभी तो आए नहीं है। आए नहीं है। हाँ, आथे इसने। हाँ। घूमे असन, फिर अभी सोचे नहीं है, सोचबो ओ दिन। सोचबो, सब एकदम टक्कर के है मतलब। हाँ, टक्कर के। का नाम है आपके? घनू राम पटेल। घनू राम पटेल जी, घनू राम पटेल जी अभी सोचे नहीं है। हाँ। आपका क्या विचार है भैया चुनाव को लेकर के? चुनाव के लेकर अब हमर करा त कोनो आए नहीं है। हाँ। कोई सोचत हन कौन ला जिताबन, कैसे करबन। अरे, तो वर्मा वर्मा ला खड़े कर दियो। हैं? वर्मा वर्मा ला। तो वर्मा तो रहिबेच करी भाई। चुनाव उनाव बर कुछ, या अगर आप मन ला अगर अध्यक्ष बना देबो तो का काम करू आप? का करबो नहीं। हाँ, तो पहले काम कौन से करू ये बताओ, अगर आप मन ला चुनाव में जिता दिस, अध्यक्ष बना दिस तो? पानी उनी व्यवस्था करे जाही। पानी वानी? पानी कमी पड़त हे ना। कमी पड़त हे पानी के? ये समस्या हे मतलब? हाँ। अउ ओकर अलावा अउ कोई समस्या? अउ समस्या तो नहीं दिखत हे। नहीं दिखत हे, मतलब एकदम सब चीज ठीक ठाक हे। हाँ। चलो, भैया मन तो बोलत हे कि ठीक ठाक हे, सब मन के विचार भी रखत हन, अउ बाकी मन से भी बातचीत करबो। भैया, चुनाव है, नजदीक है, कैसा लग रहा है माहौल अभी? माहौल तो मस्त मजेदार है। मजेदार है। हाँ जी। क्या लगता है, किसको, जो प्रत्याशी को जो ज्यादा प्यार मिल सकता है? भाजपा ही को मिल सकता है। भाजपा को ही मिल सकता है। किरण वर्मा को मिल रहा है। कुछ लोग बोल रहे हैं कि पहली बार मैदान में आए हैं। पहले बार तो आज सभी आते हैं। हाँ। कोई पैदा होते ही 10 बार तो नहीं आते। हाँ। पहले से नहीं आते, पहले बार आते हैं। हमने तो 5 साल देख लिया इनका कार्यकाल को पंचायत में। अच्छा। अब इनको भी देख लो। सबको मौका मिलना सबको मौका मिलना चाहिए, नहीं होगा तो निकाल बाहर कर देना 5 साल बाद। हाँ, जनता की है। तो समस्या अगर क्या लगती है? समस्या तो बहुत है। एक आध कोई जिक्र कर दीजिए। सबसे बड़ा समस्या तो यहाँ पानी का है। पानी का। समझ गए? जो सबसे ज्वलंत समस्या है ये। जी। समझ गए? और यहाँ अपना ये लाइट का, बिजली का, बिजली। बिजली का बहुत बड़ा समस्या है। पूरा तार वार पुराना हो गया है, कोई चेंज वेंज हुआ नहीं। पहली बार नगर पंचायत का चुनाव है, मतलब कि एक पहली बार ये ऐसी बदलाव हुआ है। हाँ। तो इसके साथ साथ क्या बदलाव और देखना चाहते हैं? देखो, मैं इस गांव का निवासी हूँ, मैं तो अपने गांव में हर आदमी के पास हर सुविधा जाना चाहिए। आम जो मूलभूत सुविधाएं हैं, वो हर आदमी को एक एक पीछे घर को मिलना चाहिए। हमारा यही है। क्या नाम है आपका? मेरा दिलीप सिंह चंदेल। चंदेल। सुना हूँ कि वर्मा बस्ती है। यहाँ कोई जाति फैक्टर नहीं है। जाति फैक्टर नहीं है। वो फैलाया जा रहा है। फैलाया जा रहा है। जाति समीकरण करके टिकट दिया गया, ऐसा सब तमाम नहीं, नहीं, ऐसा कुछ नहीं है। हाँ। जाति समीकरण नहीं है, उनका तो खैर फिक्स था, कांग्रेस का कोई उम्मीदवार नहीं था तो। अच्छा। लेकिन भाजपा में उम्मीदवारों की कमी नहीं थी, समझ गए? और जाति फैक्टर के ऊपर से नहीं हुआ है, जो उनका भाजपा का जो ऊपर नेता लोग हैं, हाँ। संगठन जो है, वो जिसको दिया है उसको वो लोग स्वीकार किए हैं और लड़ रहे हैं, मिलजुल के लड़ रहे हैं। मिलजुल के लोग, मैं कि कड़ी धूप में भी मेहनत जारी है। बिल्कुल, बिल्कुल, भरी दोपहरी दिन भर मेहनत जारी है। दिन भर मेहनत जारी है। चंदेल जी का कहना है कि भारतीय जनता पार्टी का जो है दबदबा ज़्यादा देखने को मिल रहा है। आम जनता और लोगों से भी बातचीत करेंगे। ये होटल है, क्या है भाई, क्या नाम है भाई? गजन यादव। गजन, यहीं के रहने वाला? नहीं, बाहर से। बाहर। यहाँ चुनाव ना होने वाले हैं? मालूम। नहीं मालूम? नहीं मालूम। कौन से गांव से? कौन से गांव से? यादव। नहीं, नहीं, गांव, कौन से गांव से आप? मुंडा। मुंडा। कहाँ? बोरी मुंडा। दूर है क्या यहाँ से? हाँ। और तो फिर क्या लगता है, बाजी कौन मार सकता है? नए लोगों को मौका मिलेगा या फिर पुराना देख करके ही? खैर भैया आ रहे, कहाँ के हो भैया आप लोग? दुर्ग जिले। दुर्ग जिले से। अच्छा, यहाँ चुनाव ना होने वाला, मालूम है? नहीं। कोई नहीं मालूम, कोई नहीं। और कह रहे आप मन भैया यहीं के हो? दुर्ग से। दुर्ग से आए हो। और आप भैया? मैं यहीं का हूँ। यहीं के हो। चुनाव ना होने वाले हैं। कैसा लग रहा है माहौल? क्या लगता है? माहौल तो गर्म है भाई। गर्म है? हाँ। पोहा के जैसे, पोहा के जैसे गर्म है, हाँ। तो प्रत्याशियों को क्या उम्मीद रखते हो आप? प्रत्याशियों को उम्मीद रखते हैं कि गांव का विकास करें। तो गांव के विकास के लिए चर्चा की चर्चा करते हैं। गांव के विकास के लिए क्या समस्या आप लोगों को लगती है जो पहले जिसका समाधान होना चाहिए? अब सामान्य तौर पे तो आम जनता को नल, बिजली, पानी, हाँ। साफ सफाई है, पानी की व्यवस्था सही हो, और ये बार बार जो बिजली कट हो रही है। बिजली की समस्या सबसे ज्यादा लोगों को सामना करना पड़ रहा है। बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। हो सकता है गर्मी तेज है, उसके कारण से भी हो, क्योंकि गर्मी के कारण बिजली की समस्या हो जाती, बाकी तो नहीं रहता। बरसात में नहीं रहता? बरसात में भी रहता है, क्योंकि बिजली का समस्या बहुत ज्यादा परेशान है। मुख्य समस्या बोले तो बिजली की समस्या है। समस्या है। अच्छा। आए दिन कम से कम पचासों बार बंद होता है बिजली। और बिजली ऑफिस भी कहीं और स्थापित कर दिया। हाँ, कहीं और वापस स्थापित हो गया, यहाँ अच्छा, उनका में नहीं। आप होटल संचालक हैं। होटल संचालक। पूरे जनता कहीं ना कहीं आपके यहाँ आती है, तो जनता क्या कुछ चर्चा करती है कुछ? नहीं, ऐसा तो कुछ भी नहीं कि अभी चुनाव है तो सब अपने अपने बात करेंगे, है ना? जो जिस टीम को सपोर्ट करेंगे उसी की बात करेंगे। जैसे कि अगर बात करें, अगर आपको अगर अध्यक्ष बना दे नगर पंचायत का, तो आप सबसे पहले क्या समस्या को देखोगे, किसका समाधान सबसे पहले करोगे? जनता जिस चीज से परेशान है उस चीज को अभी तो आप भी एक आम जनता ही हो, तो आप लोग क्या समस्या का सामना करते हो? अभी तो सबसे बड़ी समस्या यहाँ बिजली का है। बिजली का। बिजली का। इसके लिए आप बिजली का है और बहुत सारी समस्याएं हैं जिनको सुविधा नहीं मिल रही है। नगर पंचायत होने का ऐसा कोई औचित्य ही नहीं दिखता कि नगर पंचायत होने के बाद ऐसा कोई हम लोग को सुविधा मिल रहा है, ऐसा टाइप का। प्रत्याशियों को लेकर के क्या कहना है? बोलते हैं कि कांग्रेस के पुराने में जो सरपंच है उसको प्रत्याशी बनाया गया है, भाजपा में नए लोगों को मौका दिया गया है। हाँ, सही बात है। तो क्या पिछला कार्यकाल कैसा था? बढ़िया था। बढ़िया था। और नए लोग जो इस बार आए हैं उनका कैसा है? उनका भी तो अब क्या है भैया, वो टीम में नया है, उसके पहले कभी उनका वो टीम में कभी कोई देखे ही नहीं, चेहरा नया है। अब उसके प्रति क्या सोचेंगे, अब देखते हैं कि लोग नया चेहरा पसंद करते हैं कि पुराने को पसंद कर रहे हैं। तो अब ये तो 1 जून को मतदान के। कैसे भैया, आप किस पार्टी से बिलोंग करते हैं या सामान्य? नहीं, मैं सामान्य हूँ भाई। सामान्य। हाँ। तो आपको अगर बना दे नगर पंचायत अध्यक्ष तो क्या करोगे आप? वही आम जनता की जो परेशानी है उसको दूर करने का प्रयास। अभी तो आम जनता हो तो आपको क्या परेशानी है? वही बताया कि बिजली बार बार, जैसे भैया बताया, बिजली बार बार बंद हो रहा है, उस पर कोई एक्शन लिया जाना चाहिए या आगे ऊपर बात करना चाहिए, क्यों हो रहा है करके। दूसरी बात, पानी तो अभी आ रहा है लेकिन बहुत घरों में पानी आ नहीं रहा है। अच्छा। साफ सफाई तो दिख रही है मुझे, और छोटी छोटी बहुत सारी परेशानियां रहती हैं। चुनाव उनाव के टाइम वादा वादा करते हैं? हम वही वादा कर रहे हैं, पानी और साफ सफाई, बिजली, वही हर बार कर रहे हैं, अभी भी कर रहे हैं। वैसे ही बोलते हैं कि पानी की समस्या दूर कर देंगे, सड़क की समस्या दूर कर देंगे, बिजली की समस्या, बस सिर्फ अब आने तक के। आने से पहले सब वादे सब वादे करते हैं, फिर आने के बाद देख रहे हैं यार, हो रहा है, चल रहा है, कर रहे हैं, कोशिश कर रहे हैं, बस वही होता है, बाकी कुछ नहीं होता। वादे पर ही जो है चुनाव जीता जाता है, चुनाव के बाद सब गुल हो जाते हैं। तो क्या नाम है भैया होटल का? राधे होटल। राधे होटल, जहाँ सब लोग आते हैं, सभी लोगों ने अपने विचार को रखे हैं और भी बाकी चौक चौराहों पर जाते हैं और बातचीत करते हैं। साइकिल स्टोर पर मौजूद है, लोग भी यहाँ बैठे हुए हैं। भैया, 1 तारीख को चुनाव होने वाले, का लगथे, बताओ। अभी काला बताबे भैया? अरे, सब मन प्रचार करत हे। नाही, प्रचार में अभी जोन करत हे, तेमे कोई थाहा नहीं है भैया, कोन ह कहाँ जाही। अच्छा। अउ काकर तरफ लहर ह होही। बांटे वाटे ले काम अभी चालू नहीं हुए मतलब? नहीं, अभी तो घूमत हे गा। सिर्फ वादा करत हे। वादा करत हे। ऐसे? मतलब कि बांटने वाला सही लगथे या वादा करने वाला सही? अब वादा तो कई झन कई प्रकार के करथे गा, वादा के मुताबिक आपके तो बताओ ना। नहीं, हमर मुताबिक तो वादा के मुताबिक काम ह नहीं होय रे भाई। अच्छा, आप का चाहते हो, काम कैसे होना चाहिए, का होना चाहिए सबसे पहले काम, अगर कोई तो विकास के मुद्दा जोन उठाथे तो विकास नहीं हो पाए। अच्छा, का नाम है आपके? हम यही जानथन गा। नहीं, नाम बताओ ना आपके। अब नाम से का जरूरत है का? नहीं, आप जैसे कि अगर आप ला अध्यक्ष बना दिस नगर पंचायत के, तो आप सबसे पहले का काम करू, ये बताओ। हमन ला का अध्यक्ष बनाही गा? अरे बना दी, चलो मान लो अगर आप बन गए हो तो सबसे पहले काम कौन से करू? काबर की समस्या मस्या बहुत रहिथे, आम जनता हो अभी तो आप। हाँ। तो का लगथे? काला हम समस्या का लगथे घुमका में, बताओ। सबसे समस्या हमर लगथे कि वादा जोन करे ह तेला पहले निभा। हाँ। इहाँ से वहाँ तक के बाजार के जाते तक कोई एक जगह ऐसे शौचालय, नाली बना दे, नाली गंदगी देख ले। अच्छा, नाली बना तो दे, लेकिन साफ सफाई नहीं करत। साफ सफाई नहीं है। हाँ। ओकर बाद यहाँ से वहाँ तक यदि माई लोगन हो या बेटा जात हो, ओला यदि पेशाब लग गे बाथरूम, हाँ। वो कहाँ जाही? तो शौचालय नहीं। खोजही कहाँ? शौचालय नहीं है। शौचालय के प्रॉब्लम। हाँ। गली में देखो, हम अपने गली कहात हन। हाँ, हाँ, अपने बताओ। अपने गली में साले बरसात के दिन जब लगथे तो यहाँ पानी भरथे। वादा तो कई झन करत करत चल दिन, हम ऐसे करबो, ऐसे लइका करबो। लइका मन ला स्कूल जाए में भी दिक्कत होही फिर तो, ऐसे पानी भर जाथे। जब हमला दुख होथे तो लइका ल घलोक दुख होही गा। ऐसे। और हम तो एक अकेला आदमी। कितना साल से रहत हो यहाँ आप? यहाँ हो गए 14-15 साल हो गए। 14-15 साल हो गए। तो पहली बार नगर पंचायत के होने वाला है चुनाव। हाँ। दोनों प्रत्याशी एकदम फुल अपन अपन तरफ से प्रयास करत हे। तो प्रयास करत हे, का करत हे, तेला हमन हा आँखी में खाली देखथन। आप मन के पास आए कि नहीं वोट मांगे बर? हमर पास तो आहे गा, आए अकेले एक दल है आइस हे। कौन आहे? ये पंजा वाले हैं। पंजा वाले आए। और ओकर बाद कोनो दल के तो अभी हमला कोई इधर नहीं है। कोनो दल नहीं। त काला बताबे अभी। अच्छा, आपके नाम का है वो तो बता दो, आपके विचार काबर के अच्छा विचार है। मोर नाम जगदीश वर्मा हे गा। वर्मा, अरे वर्मा हो तो ये बताओ, बीजेपी में भी वर्मा ला खड़े कर दे हे, कांग्रेस में भी वर्मा ला खड़े कर दे हे। अब जाति समीकरण में आप ला फंसा दे, कौन वर्मा ला वोट दूं करके। हैं? कहिए, देखो, दोनों वर्मा वर्मा, आप भी वर्मा हो, तो कहीं ना कहीं आप भी चाहो कि आप ही के समाज वाले मन, आप ही के जात वाले मन जीते। अब दोनों में फंस गए हो आप तो। लोहा हा ना, हाँ। लोहा हा लोहा ल काटथे, हाँ। है ना? हाँ, हाँ। इसी हिसाब से घुमका में 400 बस्ती है लोधी के। अच्छा। 400 बस्ती, कम से कम 195 घर तो गहिरा होही। हाँ। साहू है, ऐसे। सतनामी है। हाँ। ये यदि जाति है लोधी वोट नहीं दिही, हाँ। तब तक लोधी निकलने वाला नहीं है। अच्छा। ये दूसर जाति यदि लोधी की तरफ पलट के मार दी, हाँ। तो जान ले वही लोधी जीतही। ऐसे। यहाँ पंचायत चुनाव में, सरपंच चुनाव में, कोनो ऐसन चुनाव में खाली यहाँ का कथे लोधी ल खड़ो करो गा। अच्छा, लोधी मन के संख्या ज्यादा है, जेला ओमन वोट कर दिस, मतलब ओकर नैया पार है। हाँ, नैया पार, दूसर जाति कोई बोल नहीं सके। अच्छा, एकर सेती दोनों जो दल है, वर्मा वर्मा ला उतार दे हे, फंसाए बर, पेच ला फंसाए बर। बस, बस, बस। कि लोगन मन कंफ्यूज हो जाए कि एला वोट देना है, ओला वोट देना है। ओला देना है। और जब से लोधी मन हा खड़ो होइस ना, तो घुमका के विकास जो है, हाँ। एकदम चौपट होत चल दिस। चौपट होते। चौपट होत चल दिस। अच्छा। विकास लोधी लोधी खड़ो करी तो आज घुमका के अंदर में विकास नहीं होइस। अच्छा। और हमर जोन गांव में डिहवार जोन बसे है ना, वो मन हा लोधी जोन बोल दिही तेला ओमन काटन नहीं सके। काबर लोधी के सियानी चलथे। हाँ, ऐसे। बस। एकदम देर से पेपर पढ़त हो, पूरा चुनाव उनाव के भी समझ हो गई, का लगथे बताओ? अब मैं हा तो बहरी गांव के हूँ भाई, मैं का बोल सकता हूँ, सियान बोलिस हे। हाँ। वो ह सही बात बोले हे, मंथन वाले सियान हे। मंथन वाले। हाँ। तो आप ह डेली पेपर वेपर पढ़त हो, हाँ। तो का माहौल का लगथे यहाँ के घुमका में, आना जाना तो होत होही? हाँ, आना जाना है, अब यहीं अभी प्रचार प्रसार चलत हे? चलत हे। चलत हे? हाँ। यहीं कहाँ, गहिरा से? कहाँ से? दूसर गांव से आए? हाँ, मैं दूसर गांव से हूँ। और यहीं किराए से मैं रहता हूँ। किराए से रहते हो तो समस्या तो यहाँ होगी ना घुमका में? अब समस्या क्या समस्या बता रहे हैं सियान, वही समस्या है सब। शौचालय वौचालय नहीं है। वहाँ कोई व्यवस्था कोई ऐसे। हाँ। तो भैया भी है, पंचर बनात हो भैया, चुनाव हे, क्षेत्र भी पंचर हो गए हे, कौन पंचर बनाही क्षेत्र के बताओ? उसको मैं नहीं बता सकता भैया अभी। नहीं तो आपके पास आते होंगे, इतने सारे लोग आते हैं, चर्चा करते होंगे, किसका क्या चर्चा करते हैं, हम सुन लेते हैं, उसको हम ध्यान में नहीं रखते हैं। ध्यान में, वोटिंग के दिन तो जाओगे वोट करने? वोटिंग के जाएंगे, उस दिन देखेंगे कि क्या किसको देना है, किसको नहीं देना है। क्या नाम है आपका? डोमार साहू। साहू। तो साहू भाई मन ला मौका नहीं दी, नाराजगी नहीं? नहीं, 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 हमन आज तक के कोई नाराजगी नहीं है। जो भी बने बस विकास करे। जो बने विकास करे। वो पंचवर्षीय में साहू भाई रहिस हे, अच्छा। खड़े रहिस हे, लेकिन वो तो हाथ नहीं मार पाइस हो, कोई चोट से वो तो हार गया बेचारा। सेकंड, मतलब फर्स्ट तो नहीं है, सेकंड में आइस हो। सेकंड में आइस हे। तो फिर आप मन के का, फिर का कुछ विचार है, कैसे का काम होना चाहिए? अभी मैं कुछ नहीं बता सकता मैं। अभी कुछ नहीं बता सकूं। काबर मैं तो यहाँ से घर से दुकान, दुकान से घर में ही फुर्सत नहीं रहता, तो मैं क्या बताऊँ मैं? का बोले? जेकर पैसा ओकर भैंसा। मतलब जे पैसा लगाही। बस जेकर पैसा है आज के समय में जो है ना, इतना जो सबके साथ जो घूमत है, हाँ। 200 रुपया, 400 रुपया रोजी दे के लोग ला लेगा। मतलब कि जो लोगन मन रैली में घूमत हे, ओमन पैसा में जाके घूमत हे। पैसा में ही जात हे। लोग बताथे, "भाई, जो घूमे वाला, हमला तो रोजी से मतलब है," कथे, तब हमन जानथन। हमन ला रोजी से मतलब है। रोजी से मतलब है, जिही ह पैसा ज्यादा देती, ओकरे सन घूमना है। ऐसे। वही से जेकर पैसा ओकर भैंसा। जे पैसा आँखी मूंद के खर्च करही, हाँ। ओकरे भैंसा है, वही खरीद पाही। जे पैसा बहाई, वही चुनाव में अपन नैया ला पार कराही। पार कराही। तो महिला मन ला बस पैसा में ले जाथे कि पुरुष उरुष मन ला भी ले जाथे? पुरुष ला तो बहुत कम है, पुरुष के तो उनकर व्यवस्था ह शाम किन होथे पुरुष मन के। ऐसे? अमृत कुंड के मंदिर खुले है, हाँ। अमृत कुंड के मंदिर में हाँ। पैसा दे दिस, अमृत कुंड में भगा गे। और लेडीज मन हा पैसा है, जहाँ मिलत हे पैसा वहाँ तो जाना है। चलो, वैसे चलो। वाले। ओमन ला तो रोजी कमाना है। अउ जो पुरुष मन हे, ओमन के शाम के व्यवस्था करा दे। व्यवस्था। अब तोर घर के बाई ह यदि जात हे, ते हाल एक दूसरा पार्टी करत हे, तोला तो रोजी मिलत हे, वो तो जाहिच भैया, पैसा से मोला रोजी भले कतना भी धूप हो, कतना भी कतना भी कुछ हो। कि अभी एकदम धूप अब्बड़ बढ़ गे, ओकर बाद भी जावत हे। जावत हे। रोजी से मतलब। रोजी से मतलब है। मतलब कि ऐसे है कि जे आज कांग्रेस के साथ घूमत हे, कल अगर ओला भाजपा ज्यादा पैसा दे दिस वोटिंग के एक दिन पहले, तो वो वोट ओला डाल दी। ओला डाल दी। जेकर पैसा, ओकर भैंसा। अच्छा, तो अउ ऐसे कोनो नहीं कहन सकत कि काकर तरफ करवट ह लपक जाही। दोनों पार्टी पैसा बहावत हे मतलब। मतलब दोनों पार्टी जे खड़े होही वो पैसा बहाही। अच्छा। एक नगर निगम के पार्षद में जो खड़े हे, हाँ। वो ह छोटे से अपन एरिया भर के पार्षद हे। हाँ। एती अध्यक्ष पद वाला ह पूरा गांव के पूरा गांव के। वो तो जो है करोड़ के जगह में कई अरब ला खर्चा कर सकथे। ऐसा दोनों जो खड़े हे ओमन पैसा वाले पार्टी। पैसा वाला पार्टी है। मतलब कि कहीं ना कहीं से अब हमन नहीं जानन रे भाई, पैसा वाला पार्टी की का है, ओकर घर है कि नहीं है तेला। नहीं, हमन झूठे आरोप नहीं लगा सकन कि ओकर घर पैसा है। लेकिन आप मन ला जो सुनाई देथे वही बता। सुनाई देथे वही बता। बता। अब हमन ये मेर बैठ गेन ना, हाँ। न ककरो प्रचार में नहीं जान। नहीं जान। हाँ। हमन ला जेला मन करी ओला वोट दे। ओला वोट दे। वोटिंग के एक दिन पहले जो व्यवस्था कराही ओला वोट दे। वो कोई ठीक नहीं है आज के समय में। कारण का है, खाथे कोई दूसरा के अउ गाथे कोई दूसरा के। अच्छा। यहू समस्या रथे ना भाई। हाँ। लोकसभा में, विधानसभा में देख ले, अच्छा अच्छा दिग्गज दिग्गज नेता मन ह कहीं नहीं रहा के मन ह जीत जथे, खर्चा करही तेन मन ह हार जथे। तो आज के समय ऐसे हो गए हे, भविष्य ल नहीं देखे। आज नगर पंचायत घूम के अभी से चालू हो गए, सुबेरे से चालू हो गए। अब जो है लोग जो है प्रचार में निकलते हैं और सभी आम जनता जो अपने विचारों को रख रहे हैं। विचारों के साथ साथ जो है कई बातें सामने आ रही है। अब और भी बाकी लोगों का क्या कुछ कहना है, चलिए उनसे जानते हैं। सभी वर्ग के लोगों से बातचीत कर रहे हैं सैलून में। कहते भाई, वोट वोट दोगे कि? बाहर के आदमी है भाई। बाहर के, कहाँ के आप? मैं तो यहीं के हूँ। यहीं के, वोट दो कि नहीं? देखो भाई, देखो। का लगथे, कोन ला देना चाहिए? अब वो तो पता चली ना भाई, बाद में। अभी कोई तो व्यवस्था करात हे कि नहीं? प्रचार चलत हे तो? चलत हे, चलत हे। चलत हे। काकर में दम दिखत हे सबसे ज्यादा? अभी तो कांग्रेस में ही दिखत हे। कांग्रेस में दिखत हे। खर्चा कोन करत हे? अब खर्चा सबे करत हे भाई। सबे कर, आप मन बर का करत हे, ये बताओ। अब अपन मन बर जो करत हे तो करत हे। सब मतलब कि खुश रखे सब ला। सब ठीक है, हाँ। सब ठीक है। अब चुनाव ज्यादा दिन तो नहीं बचे हे। नहीं बचे हे। माहौल भी गरम हो गए हे। और तीनों पार्टी में तीनों के प्रचार प्रसार है कि काकर सबसे ज्यादा जोर है? अब कांग्रेस के ही ज्यादा। कांग्रेस के है। बस। कैसे भैया, सब आ रहे हैं आपके यहाँ, सैलून में आते हैं, क्या लग रहा है माहौल? माहौल तो सब कांग्रेसिया ही बता रहे हैं भाई। कांग्रेसिया ही बता रहे हैं, मतलब हाँ। भाजपा अभी तक के अपना पत्ता नहीं खोली है। नहीं, भाजपा भी खोलेंगे, सब खोलेंगे अभी। सब खोलेंगे। तो अभी जो माहौल है वो कांग्रेस का लग रहा है। अभी कांग्रेस का भी लग रहा है, लेकिन बीजेपी भी कम नहीं मानेंगे, वो भी हार नहीं मानेंगे। हार नहीं मानेंगे, क्योंकि सत्ता सरकार तो उनकी है, आए दिन बड़े बड़े नेता आ रहे हैं। सही बात है। तो आपके पास वोट के लिए आए हैं कि नहीं, वोट मांगने? वोट मांगने के लिए आए हैं। आए हैं? दोनों आए हैं। तो क्या लगता है, कौन सा समस्या जिसका समाधान पहले करना चाहिए? दोनों प्रतिभागी मतलब अच्छे हैं। अब देखते हैं क्या होता है। नहीं, उम्मीद किससे लगा करके रखे हो आप लोग? उम्मीद तो दोनों से है भाई, लेकिन दोनों से है। जी जी, क्या है, अच्छा, भैया लोग, क्या है? बीजेपी से है। बीजेपी से है। हाँ, सत्ता सरकार उसी का है, बीजेपी ही जीतेगा। अच्छा। बीजेपी, हाँ, केंद्र में, राज्य में और यहाँ घुमका में नगर पंचायत में भी अपना बीजेपी ही रहेगा। घुमका नगर पंचायत जहाँ तक कि कांग्रेस का क्षेत्र माना जाता है विधानसभा में, और विधानसभा वो है। जीत गई तो जीत गई। जीत गई, जिताने वाले भी तो आप ही लोग हो। नहीं, हम लोग हमारे विधानसभा से नहीं जीते हैं, हाँ। मतलब यहाँ से नहीं जीते हैं, घुमका से पूरा बीजेपी है, अक्कड़ बीजेपी है यहाँ। बीजेपी है। मोहल्ला में दो तीन कांग्रेस होंगे, हाँ, हाँ। बट कौन से मोहल्ले की बात कर रहे हैं? यही मोहल्ला एरिया पूरा। घुमका में भी तो 10-15 हो गए, नहीं, कांग्रेस भी बीजेपी बनेगा। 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 आप लोगों के लिए सब चीज व्यवस्था कर रहे हैं कि नहीं कर रहे? कर रहे हैं, पानी पाऊ सब। नहीं, वो अलग नहीं, वो बाकी व्यवस्था की बात नहीं है। देखो भैया, हम कार्य करते हैं, हाँ। कार्य करते हैं तो पानी वानी तो रहेगा वहाँ। हाँ, गर्मी है, पानी सब यार, आप मन ला खुश रखी तभी जीत पाई, नहीं तो फिर नहीं, वो बात नहीं है। हाँ। बात ऐसा है कि वोट अब रखे, हाँ। हम कोन ला देबो? आपके अधिकार है वो तो। ठीक है, लेकिन पानी पाऊ सब चीज के ठंडा व्यवस्था, कूलर है, सब चीज लगे, कैसे काका? भाई मन से बात करें तो बोलते हैं कि कांग्रेस एकदम ज्यादा दमदारी से प्रचार करत हे करके। देखो, काकरो खिलाफ हम नहीं, काकरो खिलाफ नहीं बोलेंगे हम। हाँ। खिलाफ बोलना बेकार है। हाँ। वोट हमको देना है, तो हम जानेंगे। जो आपके लिए जितना ज्यादा अच्छा करेगा, उसके लिए। बात भाई। बात वही है। ठीक है, आप लोगों का क्या कुछ विचार है? यहाँ बीजेपी का अध्यक्ष बनेगा और 15 में कम से कम 13 पार्षद आएगा। 15 में 13 पार्षद आएगा, कंफर्म है? कंफर्म। आए दिन बड़े बड़े नेता आ रहे हैं, से कोई दिक्कत नहीं, नेता कांग्रेस के आथे, बीजेपी के भी आथे। अच्छा, कल कांग्रेस के नेता मन आए रहिस, दीपक बैज आए रहिस, प्रदेश अध्यक्ष, तो कुछ विधायक मन भी आए रहिस कल। बीजेपी से हन भाई, तो हमला बीजेपी कार्यकर्ता हन, तो बीजेपी ऑफिस में बैठबो, पार्टी ऑफिस में, तो कोन आत नेता हमला कोई मतलब नहीं रहे। तो जिताए में, हाँ, चंडी चौक बसा देथे टैंकर। हाँ। हमर मोहल्ला में नी जाय टैंकर, हमर मोहल्ला में पानी के कमी है। पानी के कमी है। हाँ। भैया बोलथे पानी पहुँचानी, सब व्यवस्था आप लोग, हाँ, पानी की कमी। हमर मोहल्ला अलग है, एकर कौन से मोहल्ला आपके, बताओ? हमर चांदनी चौक। चांदनी चौक कौन से वार्ड है? 10। 10? हाँ। तो वहाँ पानी आनी की व्यवस्था नहीं हो? नहीं होती। नहीं हो। पानी है, बोरिंग है, लेकिन गंदा पानी निकलथे। अच्छा। हाँ। आप मन बर का व्यवस्था करत हे? कौन सा पार्टी अच्छा व्यवस्था करत हे? हमार व्यवस्था कोई भी करत हे, भारतीय जनता पार्टी जिंदाबाद है। जिंदाबाद है। हाँ। जब तक है तब तक कोई दिक्कत नहीं। कोई दिक्कत नहीं है। हाँ। दोनों, अउ बाकी मन भी आथे कि नहीं वोट वोट मांगे बर? आथे। का बोलथो? का बोलथे? वोट दिहू कथे, पाँव वल परथे, चुपचाप निकल जाथे। बोले काम है हमारा। हाँ, बोले काम है। चुनाव के टाइम में बस आथे। हाँ, और बाकी समय नहीं आय। बाकी समय नहीं आय। हाँ, जीते के बाद तो अपन घर में घुसरे रहथे, मेकअप लगाथे, चुपचाप निकलथे। हाँ, ओकर बाद। का नाम है आपके, बता? राजेश वर्मा। राजेश वर्मा, अच्छा। वर्मा जी, बीजेपी में भी वर्मा ला खड़े कर दे हे, कांग्रेस में भी वर्मा ला खड़े कर दे हे, हाँ। जाति समीकरण में तो फंसा दे हे आप मन। हाँ, हाँ। तो मोदी है तो हमार फूल है, जिंदाबाद है। फूल है, जिंदाबाद। हाँ। मतलब फूल ला ही जिताना है। हाँ, फूल ही जिताना है। और पूरा फूल हो जाना है। हाँ, पूरा फूल हो जाना है। ठीक है, एक फूल हटाना है। हाँ, हाँ। हाँ, का बताऊं भाई, बता। चुनाव में किसका दमदारी ज्यादा दिखता? देख भाई, यहाँ चुनाव में, यहाँ बात यह है कि ओरिजिनल ए टू जेड चुनाव के लेके आदमी नहीं है। नहीं है। नहीं है। जाति समीकरण में बस फंसा दे बोलथे। बस सब फंसा चुके हैं और फंस चुके हैं। और आएगा ना तो ये चंडी चौक से बीजेपी की सरकार आएगा भाई। बीजेपी की सरकार है। बिल्कुल। बीजेपी आप लोगों का सब चीज का व्यवस्था व्यवस्था करा रही है? बिल्कुल करा रहे हैं भैया, करा रहे। कांग्रेस नहीं करा रहे? कुछ नहीं करा, का करा भाई, का करे है बता? अच्छा। करे का है हमर मन के लिए? अच्छा। बात इतना है, जो बड़े आदमी है उसी को देखते हैं कांग्रेस सरकार। हमारे जैसे गरीब गुजारा जो आदमी है ना, अगर यहाँ पे अगर झोपड़ी लगा देंगे ना तो उसको फेंक देगा। अच्छा। अगर कोई उसके जेब में जाकर अगर 2 रुपए डाल देगा ना, उसका पूरा दुकान, चलो बस स्टैंड में दिखलाता हूँ कितना दुकान लगा है वो कांग्रेस का अवैध में। ये भट्ठी इलाका में दिखलाता हूँ कितना लगा है, और जो लगा है ना दुकान, वो भी कोई गरीब गुजारा का नहीं, वो रईस लोग का दुकान लगा है। मैं नहीं बोल रहा हूँ कि मेरे को आप दुकान दो कि मैं चला लूंगा करके। मेरे कांग्रेस पूरा पैसा में बिके। बिके भैया। लेडीज मन में जहाँ तक कि देखे, अभी भाजपा के भी रैली देखे हों, कांग्रेस के भी रैली देखे हों, महिला मन के सबसे ज्यादा सपोर्ट। अभी जो कांग्रेस के जो रैली चलत ना भैया, हाँ। वहाँ के कोई महिला या पुरुष जो है ना, वो ऐसे नहीं जाते रैली में, वो पैसा से बनी में जात हुआ। ऐसे? नोट से बनी में जा रहा है भैया उन लोग। मतलब कि रोजी में? रोजी में जा रहा है भैया। तो आप लोगों के लिए कुछ? कुछ नहीं, हमारे लिए क्या है भैया, बताओ ना। अच्छा, आपका क्या नाम है? मेरा नाम ओम पाटिल है जी। ओम पाटिल है जी। चलो, अगर आपको नगर पंचायत का अध्यक्ष बना दे तो आप पहला काम क्या करोगे, ये बताओ। मैं देख भैया, मैं अपने घर को नहीं संभाल सकता भैया, तो इतना जल्द नगर पंचायत को कहाँ संभालूंगा यार भाई, हैं? मैं अपने गली को नहीं संभाल सकता भाई, हैं? संभालने के लिए भी चक्कर में चला था। हाँ। इसी वजह से देख, यहाँ ये जो कुआं दिख रहा है ना, ये चौक दिख रहा है ना, हाँ, हाँ। यहाँ एनी टाइम दारू वाले बैठते हैं पीने के लिए। आप आना शाम की, मैं दिखलाऊंगा वीडियो के माध्यम से। हाँ। इसी माध्यम से ना मैं 25 बार थाना गया हूँ। अच्छा। 25 हाँ, दारू पीने वाले लोग का विरोध करते बाजार तो पूरा हाँ। दारू बेचवा रहे हैं। हैं, उसके बाद ना 40,000 रुपया पैसा मांग रहा था मेरे को। रिश्वत मांग रहे थे? रिश्वत, तुम 40,000 दो, नहीं तेरे को अरेस्ट कर देंगे करके। मैं बोला मेरे को जहाँ डालना है आप वहाँ डालो, किससे बात करना है मैं वहाँ बात करूंगा। तुम मामूली से टीआई है या थानादार हो, मेरे गांव में मेरे नौकर के बराबर आया हो, है ना भाई? हाँ। यहाँ गांव वाले बोलेगा, यहाँ पूरे परेशान रहता है मेरे मोहल्ला के लेडीज लोग। अच्छा। शराब पीने वाले के कारण? शराब पीने वाले के कारण भाई, शाम के यहाँ कोई लेडीज आर पार नहीं कर सकती इस रोड से। तो मतलब आप विरोध करते हो शराब पीने वाले? मैं विरोध करता था, लेकिन यहाँ पुलिस वाले लोग तो मेरे को ही चमका देता, तो क्या करूँ, अब चुप बैठ गया हूँ। हाँ। बुजुर्ग लोगों से, आप लोगों की क्या राय है चुनाव को लेकर? चुनाव को क्या बोलेंगे यार? समझ ही नहीं आ रहा है। समझ नहीं है। क्या नाम है आपका? भीष्म कुमार वर्मा। वर्मा जी, मतलब कि जितने भी वर्मा लोग हैं, सब कंफ्यूज है। हाँ। नहीं, पूरा बीजेपी वाले हैं, अब हाँ। क्या करें? ठीक है, सबका अपना अपनी राय है। अब वो तो 1 तारीख को ही मालूम चलही, 4 तारीख को परिणाम आएगा और परिणाम आते तक जो है तमाम चीजें जो है देखने को मिलेगी। यहाँ दुकान में भैया पेपर पढ़ रहे हो? अरे पेपर पढ़ रहे हो, 1, 2, 3, 4 सब पेपर आपके यहाँ आ रहे हैं। पेपर क्या बोलता है ये बताओ। मैं पेपर के पास हूँ। हाँ? मैच के बारे में ही देख रहा हूँ। मैच के बारे में ही देख रहे हैं कि कौन प्लेऑफ में पहुंचेगा, कौन नहीं पहुंचेगा। ये चुनाव है, युवा हो आप, किस दृष्टि से देख रहे हो चुनाव? चुनाव में कोई मतलब नहीं भाई मेरे को यार, ये सब। चुनाव वोट देने जाओगे ना? जाएंगे, अपने मन से देंगे। नहीं, पढ़े लिखे युवा हो तो किस तरीके के प्रत्याशी चाहते हो जो आप लोगों का विकास कर सके? विकास तो अभी कांग्रेसी वाले कर रहे हैं भाई। कांग्रेसी वाले कर रहे हैं। कांग्रेस वाले कर रहे हैं तो ये बताओ, नगर पंचायत में एक आम नागरिक को किन समस्याओं का सामना करना पड़ता है? यहाँ तो बहुत कुछ है समस्याओं का सामना। कोई समस्या का उल्लेख कर दो। ये पानी का समस्या ही है, बहुत ज्यादा है। पानी का ही। तो टैंकर 2 दिन से आया ही नहीं है। 2 दिन से आया नहीं है। हाँ, और उसको पैसे ही लेते हैं। टैक्स तो ले रहे हैं बराबर, लेकिन पानी नहीं दे रहे। अच्छा, ऐसे टैक्स बढ़ गए है। ठीक है, तो फिर सभी जनता ने अपने राय तो रखा है और बाकी जो लोग हैं, कैसे भैया समीकरण बना रहे, रणनीति बन रही है जीतने की? बन तो रहा है। बन रहा है। क्या लगता है अभी जो है ये प्रत्याशी, नहीं प्रत्याशी है, कोई दिक्कत नहीं, चुनाव में खड़े, शायद उधर बातचीत हुआ है होटल में, होटल में मिले थे भैया। आप लोग को बताइए क्या कुछ रणनीति से चुनाव की तैयारी चल रही है? रणनीति ऐसा भी है कि अभी फिलहाल जैसा कि डबल इंजन का सरकार बैठ रहा है ना, तो हम चाहते हैं कि नगर पंचायत घुमका में भी भाजपा का सरकार बने, क्योंकि ट्रिपल इंजन का हम चाहते हैं विकास का हो, है ना। और क्या है, जैसे कि सरकार कोई दूसरा बैठा है, विधायक कोई दूसरी है, तो इसमें काम में थोड़ी सी समस्या आ रही है, क्योंकि असमंजस की स्थिति हाँ, हाँ, आती है, हाँ। अच्छा। है ना। तो हमारा ये है कि पूरा 15 प्रत्याशी भाजपा की जीत के आए, अध्यक्ष भी हमारे भारतीय जनता पार्टी को हो, ताकि ट्रिपल इंजन सरकार, है ना, हाँ। ये सब आ जाए, ज्यादा बेटर रहेगा। तो दिन रात मतलब अभी जीत की तैयारी में लगे हैं? जीत की तैयारी में सभी लगे हैं भाई, है ना। अब बाकी जो है मतदाता जनता के ऊपर है, डिपेंड करता है कि वो किस प्रकार की सोच रखते हैं अपने पर। तो चुनाव पास है तो अब माहौल गरमाया है कि नहीं गरमाया? गरमा तो है। गरमा रहा है ना। चलिए ठीक है, क्या नाम है आपका? राजेश तिवारी, पूर्व जिला सदस्य, चिकित्सा प्रकोष्ठ। अच्छा, तो सभी जो है रणनीति बना रहे हैं और रणनीति के साथ जो है कार्य।